अगर आप भी चाहते हैं यमुना म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही साथ बेल आइकन को दबाना ना भूलें ताकि सभी वीडियो आप तक पहुंचे। धन्यवाद। छोट बन सखी रे भातार मिलल मारो, हम छोट बन सखी रे भातार मिलल मारो। कैसे निमही उनका संगे सखी रे, कैसे निमही उनका संगे मोर सारी उमरिया हो हम छोटा बन सखी रे भातार मिलल मारो, हम छोटा बन सखी रे भातार मिलल मारो, भातार मिलल मारो, भातार मिलल मारो। बड़ी लागेला शरम हमके सखी रे, बड़ी लागेला शरम हमके घूमी गौआ नगरिया हो हम छोट बन सखी रे भातार मिलल मारो, हम छोट बन सखी रे भातार मिलल मारो। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। राइटर जुमन के संगे बड़ सतरोहन आ जाइल बेला संगे हो गइल खेला राइटर जुमन के संगे बड़ सतरोहन आ जाइल बेला संगे हो गइल खेला आ जाइल बेला संगे हो गइल खेला जीतू जितेंद्र संगे सखी रे, जीतू जितेंद्र संगे बारे लाल बाबू हो हम छोट बन सखी रे भातार मिलल मारो, हम छोट बन सखी रे भातार मिलल मारो। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।